किसी भी काम का हाथ नहीं लगाती। या बात तो सही कहा है ज्योति। हाँ। बेरा, अनुभव राव नहीं? हाँ। उसका और उसकी बहू का घेर में कुछ जूता जूता बाज रहा है। मार ले या भी, एक ये मार लगी, बेरा क्यों लुगाई इज्जत ना करती, ताम के इज्जत करेंगे? तो मन्ने के दिक्कत है? के जुलम हो रहा है मेरे घर की, इसने के दिक्कत हो रही सै? मेरी सासू की कोई भी काम का हाथ नहीं लगाती। लोगां के ते एक भी ब्याह ना होता, आड़े दो दो ब्याह हो रहे हैं, फिर भी मन्ने गोबर गेरा पड़ रहा है कि मेरे इतने फूटे कर्म थे के। देख, बाहर कभी कोसी गेर के जा री हो तै, आग तो इतनी भूंडी लागे सै, अक दोनों ने ना फूक दूं कती। नू नी, अगले थोड़ी बहुत तो दया कर ले। कदे ड्यूटी, कदे गोबर, ये काम करे जाऊंगा मैं। देख, मेरी सासू की दोनों पड़ी खावे पधराए जाए। बेरा ना के मेल मिलाप मिल रहे सै इनके ते। मेरे तो क्यूकर रोऊं, किसा कर रोऊं? सारे मेरे जब मैं दुख लिख रहे थे के ये। पर मन्ने तो एक सोच आवे, जिनका एक भी ब्याह ना होता, वे सुखी सै यार, हैं? अरे दो दो ब्याह होते हुए भी गोबर भी गेरना पड़े, धार भी, ड्यूटी भी। किस तै दुख रोऊं? असल में यार दुख रोण का किसे तै फायदा ही कोना। अपना ना रो पीट के गोबर गेरे ले। अरे यार, मन्ने एक बात समझ में ना आती, इन दोनों के मेल मिलाप इतने मिल क्यूकर रहे हैं यार? माँ बेटियां के नहीं मिलते किसे के इतने, जो इनके लुगाई लुगाइयां के मिल रहे सै। लुगाई तो इसी हो यार, अक किते कोई फोन पर बात कर ले, जब भी उसने मार के खा जा। और ये चोंच में चोंच बढ़ाई रहेंगी। बेरा ना के तो खावे, के पीवे, इतना प्यार प्रेम क्यूकर हो रहा सै यार? मैं तो ना कती नहीं ना कती जीना दूभर कर दिया मेरा तो। मैं तो के करूं, के ना, किस तै बताऊं अपने दुख रे, मार दिया रे। राम तू ये सुन ले मेरी, हैं? अक राम तू भी ना सुने, मैं तो ना इन दुखां में रह लूंगा। किसे ने कोई फिक्र कोना मेरी ते। बेरा ना कित शॉपिंग, कित बाजार में बड़ी रहे, बात समझ में नहीं आती मेरे ते। क्यों दुखी हो रहे हो जी? के बात होगी? क्यों बड़बड़ाण लाग रहे हो? सही कह, क्यों दुखी हो रहा हूँ? मैं तो फोड़ रहा सूं अपने कर्म। और के हो रही है? दुर्गति हो रही है मेरी ते। हे भोले आदमी, लोग तो तन्ने देख देख जीवे हैं। अक देख फलाणे के दो दो बहू, और वो उसते सुथरी, और वो उसते सुथरी। वे जी सै ना, दूर तै ढोल सुहाणे लाग गए। कोई घरां आके देखे ना, उसने जब बेरा लागे अक लोग गोबर के, लोग धार काढे, लोग भरोटे के। इतना माड़ा मन क्यों कर रहा सै? मैं गेर देंदी, गोबर ए तो गेरना था, और दो डंग पहूं गेरना था। स्याणी, जले पर नमक मत छिड़े। कत्ती है ना, दुखी कर रखा हूँ थम दोनों ने। जी तो ऐसा करे, दोनों ने छोड़ के और किते फांसी में जाके लटक जाऊं। हे बावले, लोग तो अपनी एक लुगाई की चूड़ी कोन फड़वा के राजी, तू म्हारी दो दो की फड़वाओगा? और ये इतने महंगे महंगे सूट कित पहरांगे? हाँ, वो तनखा जावे कित है? सूटां में तो जावे है। एक की लिपस्टिक बिंदी नहीं संभरती, दूसरे के घाघरे नहीं। मेरे तो समझ में बात ही नहीं आती। सोना बाबू, छाना प्याना, थारी मैं कत्ती ना पका दिया। पका दिया, घणा ना बोले। सुन, अरे छोड़ म्हारे गोळ इस गोबर का तो, आप गेर लूंगी मैं। चल, तेरी खातर है ना बढ़िया सा। के बढ़िया सा? हलवा बनाऊंगी, काजू। जिस दिन का आया सूं ना मैं, उस दिन का गोबर गेरण लाग रहा सूं। जिस दिन का तने ले आया सूं, ठीक सै। इसी गेरण आली होती ना, तो उसे दिन तो गेर लेती तू। सुना, गेरूं तो थी, पर मेरे भूल लाग गई अर हांडण चली गई। देखे, पेट लिकड़न लाग गया, सूट भीड़े होण लाग गए, फिटनेस खराब हो जाएगी। पेट तो लिकड़ेगा, पड़ी पड़ी साण नहीं हो रही। खावे बर्गर, पिज्जे, समोसे, जोमेटो पर मंगा मंगा के, हैं? वे तन्ने तो राजी होना चाहिए, हैं? तेरे इसी भाग आली लुगाई आ रही है, तन्ने भी खुआवे और आप भी खावे। चल, एक तो सिर दाबेगी और एक पां दाबेगी, बावले। नौकरी मैं करूं, तनख्वाह मेरी आनी। एक अपनी माँ के चली जा, एक अपनी माँ के चली जा। उड़े ते इनके सूट ए खत्म ना होते। लेण जा अपनी माँ के, ल्यावे मेरी तनख्वाह में के। और फिर आड़े ते आए पाछे, स्याणा, मेरे सूट खत्म हो गए। अर वा दूसरी तो इब्बे रह रही सै, सूती उठ के आवेगी। क्यों? 11-12 बजे तो वा उठे सूती, फिर उसने उठते जूस चाहिए। बाप का राज हो रहा सै ना आड़े। बाप इतना बिलायती असल में तो इनके। हटा ले, मर ले, मेरी आँख आगे तै चली जा, मेरै बहुत आग लाग रही सै। सुन तो, मेरी तो बात सुन। तू न्यू तो बता दे, सूट किसा लाग्या? और तो सारी बात छोड़। अरे, तेरी खातर भी इसे रंग के ना बहुत बढ़िया बुशर्ट ला रही। मैं ना बहुत बर्दाश्त कर रहा हूँ, जले पर नमक मत छिड़को बस दोनों जणी कती। उसका तो बस दूसरी का तो आता है, पता कोना। आजा तावळा, बढ़िया सा जूस बनाऊंगी आम का। पी रखा सै मन्ने थारा जूस। आजा भी फिर, केला का बनाऊंगी, चल। मैं ना पीता थारे जूस जास। बात तो भरोटा लेने जाऊं मैं तो अपना। सूट दिखा, कौन से कौन से लेके आई है? ए दीदी, इतने अच्छे अच्छे सूट लेके आई मैं तो, आप देख के ना चौंक जाओगे। ये देखो। सेम लाई के अलग अलग है? ना, अलग अलग लाई दीदी, सेम में ना बहुत हो रही है हमारे पास सेम सेम। ये देखो कितने अच्छे अच्छे सूट। हाँ ज्योति। हाँ। इबकै ना दूसरे टेलर पर सूट सिमवावांगे। कति बढ़िया डिजाइन के सिमवाने, अबकी बार तो मैं बहुत अच्छे अच्छे देखे, वो देख, वो सिमवावांगे, ये नू माला घाल के। हाँ, वे डिजाइनर बनाए ना जो मोतिया के, और यहाँ बाजुआ पे भी मोती माती, एक नंबर। और देखे, बाजू नू लगवावांगे, ये देखी इतनी बस। मैं तो ना इतने अच्छे अच्छे प्लाजो बनवाऊंगी, can भी ले रखी है इतने सुथरे सुथरे कति, और इतने अच्छे अच्छे। यो देख, दोनों देख, मैं सेम थान का सब सूट ले आई हूँ डिजाइनर। ये देख कितना प्यारा सूट है। वो तो सूट तो ठीक। दोनों भाण इस तरह से मटर का। और देख, मेरे तो चूड़ी भी मैच होगी इस तरह लाई, देख के कति। तू तो बहुत स्याणी, आप अपना ले आई हो। ना, दोनों भाणा का है, यो थान मैं तो लेके आई हूँ, डिजाइन अपना खुद का बनवाऊंगी इसमें। हाँ, फिर ठीक सै। ये डिजाइनर आवे ना, वो तो सुथरे लागे हैं, पर इनमें के डिजाइन बनवावे, आवे डिजाइनर, इनमें अपनी मर्जी का बनवाओ, सुथरे सुथरे। अरे इस पर तो ना धोले मणि सुथरे लागेंगे। कत्ती सुथरे लागे। और सुने, एक नया डिजाइन। बता दीदी। जो करे, इतनी पट्टी तले, इतनी पट्टी ऊपर और बीच में मोती। हाँ, डिजाइनर। सही कहा है। और काला रंग तो ना अपना कति धांसू लागेगा। गच लागेंगे। गाल में किसे धोरै भी कोनी है इतना सुथरा सूट तो। सारे पड़ोसी नू देख जले हैं, अब फलाणा कै दो दो बहू और कदे जूता नहीं बाजता और एक तै एक चढ़दा सूट पहरे। और जो दोनों बाण सेम सेम कलर का ब्लैक सूट पहर के चले ना, जो नाक सी नहीं रहती, कति दोनों बाण गच लागे सै। या बात तो तू ठीक कह सै। इसके काले बाले भी ल्याई के काना के लांबे लांदे, वे मेरे तो लांबे ल्याई, मैं तो ये भी लांबे पहर रही हूँ। कति एक नंबर के सारी, जूती भी ब्लैक, सूट भी ब्लैक, चूड़ी भी ब्लैक, सारी चीज मैच करके चल लेंगे। अरे सुन। हाँ। वा काकी नहीं है, उसका तो कति डीक लाग जाएंगे। मेरे के दोनों बहुआ का सारा दिन खड़ा कुत्ते के बाजा है, कदे उस बहू कन भाजेगी काम करने, कदे उस बहू कन भाजेगी। वे तो न्यारे न्यारे का रे, हम तो एक का राजी राजी रहे। लुगाइयां पे एक आदमी नहीं संभलता, और लोगां पे एक लुगाई नहीं संभलती। हम दोनों ने एक के बांध रखा है। और देख, ना तो काल तन्ने गोबर गेरा, ना परसों गेरा, ना तन्ने गेरा, ना मन्ने गेरा, तीन दिन का गोबर आज गेरा सै। ए जीजी, तन्ने एक बात बताऊं? हम तो ना नू चाहवे भगवान म्हारे ना शुरू में छोरी दे दे। और देख, बताइए ना किसे तै, मैं तो ना लाल जोड़े का इतना सुथरा वो लेके आई हूँ। जब मेरे छोरी होगी ना पहली, तो मैं तो अपनी छोरी का ऐसा सुथरा लहंगा सीम का पहराऊंगी और माता रानी की ढाला अपना नवरात्रा पे पूजूंगी अपनी छोरी ने। अच्छा, एक बात बता। हाँ। तेरी न्यारी, मेरी न्यारी होगी छोरी? ना दीदी, तेरी और मेरी दोनों की ये तो सै, पर म्हारी जो छोरी होगी, उसने कहूँ, उसकी खातर ले आई। देख, दोनों, दो तीन बन जाएंगे इसमें। या बात तो सही कहा है ज्योति। हाँ। बेरा है? हाँ दीदी। राहुल नहीं है? हाँ। उसका और उसकी बहू का घेर में कुछ जूता जूता बाज रहा है। वा तो नू कहवै तू उठवा दे। हाँ। और वो नू कहवै, मेरी सासू की, मन्ने होका पी लेण दे, मेरी होका के आगे बुझे है। मैं खड़ी खड़ी देखूं। हाँ। ऐ तो नू बोला, भाभी, हाँ। ले ले स्वाद। मैं कहा, ओ देवर, तेरे पे एक बहू ना संभालती, और म्हारा वाला ने देख, शेर दो दो संभाल रहा। दो दो संभाल रहा, सारा घर का भज भज के काम करे। ए सारा। जीजी, चल एक बार देख आऊंगे, के कर रहा सै। सुने। लाग रहा बेचारा सबका। लाग ना रहा। डाल का एक जग भर का जूस का प्या के आई थी। अच्छा? हाँ। चल, थोड़ी बहुत और सेवा पानी कर दे, हमने के लेना देना। तू के ले इस खातर खाण का? ए जीजी, मैं तो उसके खातर बर्गर ल्याऊं थी, पर मन्ने कोना लिया, फिर नू कह देगा, हाँ, ये खवाइए तू मन्ने। इब आराम तै ना उसके खातर बढ़िया बढ़िया पकवान बनाओगे और उसके बाद धापेंगे सारे। चल, काम एक जणी हाथ धापेगी, एक जणी पां। चल दीदी। और सेवा करांगे, आगा आगा काम करे सारा दिन। सारा वही ना करे सै, हम और तो करना ही ना पड़ता, हम तो मौज ले रही सै। आजा। चल दीदी। मेरी सासू भी। कोसी डांगरां तै भी पाणी ना प्याण जोगी। सूट लेवा लो इनके कितने हैं। देख, मैं एक करके गया था ना यार, उसके बाद खोर में का हाथ भी ना काढ़ के जा रहे, अगला खोर में के हाथ काढ़ जावे। स्याणा। बाबू। आ जाओ। आप क्यों दुखी हो रहे हो? ना, और तेरी माँ का लोग दुखी होगा आड़ै। बाबू। हैं? नू क्यों बोलो सो? ऐसा नहीं बोलते हैं। एक तो थम दोनों हाथ मत पकड़ो, थमने पहले ही मेरा जीना हराम कर रखा सै कती। एक का बाबू, एक का सोना, मेरा कती जीना दूभर कर रखा सै। थमने डांगर नहीं दिखते कि इनतै पाणी भी प्याणा है? बाबू, हम तो आप तै प्यार तै बात कर रहे हैं, आप ऐसे क्यों बोल रहे हो? 2 दिन की छुट्टी आऊं, जीना हराम कर दो थम मेरा, ठीक सै? बाबू, पाणी तो फिर हम प्या लें, हम तो नहीं तो पाए हैं। आप दुखी क्यों हो रहे हैं हमारे ऊपर? अरे मेरी बात सुन स्याणा, देख, इतना गुस्सा ना ठाया करते। मेरा बाबू आपका बाबू, आपकी माँ मेरी माँ, के हो गया? आपके माँ बाबू सैं कोनी तो? वो तो दिखण लाग रहा सै सब कुछ। एक थाली के चट्टी बट्टी हो तुम दोनों। कोसी काम कर कर राजी नी, मसके लगवा लो कितने। ना जी, थमने ऐसी बात कोनी सै। क्यों? इसी बात ना सै, डांगर ना दिखते थे थमने, हैं? कै बजे के नुए बैठे तसाए। इतना गुस्सा ना ठाओ। देख, हम तो नू सोच के आए थे, एक जणी तो बढ़िया सा कुछ बनाओगी, एक जणी पैर दबाओगी, एक जणी मसळ मसळ नुहाओगी। बावळे, लोगां तो एक लुगाई भी ना मिलती। अर तन्ने दो दो ठागी। दोनों सांडनी खाण खाण पे ध्यान दो और क्यां पे ध्यान नहीं दो तुम, ठीक सै? ले, एक हलवा बना लूं, एक केले का जूस बना लूं, एक नू कर दूं। सुख तो तेरा लाग रहा है, देख कोढ़ पेट हो गया, देख म्हारा तो भीतर बड़ लिए। सूख गया हम तो। सही सुख लाग रहा है, बाहर की रोटी खा खा के सूखे लागेगा मेरा, और क्यों होगा? घरां तो थारी बस की है नहीं कुछ बनाना, बात करवा लो कितनी है, अब मैं ये कर दूंगी, अब मैं वो बना दूंगी। तो ना घणे गरम हो रहे सब, आपके खातर ठंडा ठंडा नींबू पानी लेके आऊं मैं। मेरा दिमाग खराब करने की जरूरत नहीं है। आइसक्रीम। प्यार तो बोल रही। आज सूट सिमा के ले आओगे दोनों। हाँ, चाल पड़ी चुगली, मन्ने थारा सारा बेरा सै। मेरा तो ना। ना, ना, स्याणा, आपका दुख बर्दाश्त हो रहा। आपके बारे में कह रहे थे जी। बेरा मन्ने के कह रहे थे? इब के चाहिए थमने, के मेरे धोरै, के है के मेरे धोरै? ये बेचारे बेजुबान डांगर रह रहे सैं, और कुछ ना रह रहा मेरे धोरै। स्याणे, घणा कुछ तो कोन्या, पर 2-1 हजार रुपये दे देंदे, सूट सिमने गेर कै आणे थे। दुखी हो रहे तो रहने दो, कोई ना, हम तो बिना सिमाए काम चला लेंगे। आपने नू कहेंगे, देख फलाने की के भुंडा सूट पहर रही। मेरी सासू की ऊपर है ना पर्स धरा है, उसमें कर रुपये लिकाड़ के और दोनों ना सटक सटक हो लो। जले पर नमक मत छिड़कण आया करो बस। जब मैं काम करता हूँ ना, जब तक खास कर मत टोका करो। देखा दीदी, कहा था ना, बहुत प्यार करा ये म्हारे तै। ये तो ऊपरले मन तै गुस्सा कर रहे थे। उससे प्यार करो, मेरे तै ना करते। ना दीदी, इसी बात नहीं है। थारे तै प्यार तो मैं बाद में बताऊंगा, ये बना सटक सटक हो लो और मन्ने काम कर लेण दो। मेरा ना पारा ही हो रहा है कति। मालिश कर दूंगी ना, ठंडा। मन्ने मार ले या भी। एक तो ये भी मार लगी, बेरा क्यों? अक लुगाई इज्जत ना करती, तो हम क्या इज्जत करेंगे, हैं? ना स्याणा, चल, तेल की मालिश कर दूंगी। मैं ना थारे दोनों तै कति हाथ जोड़ूं, अपने सूट सिमवाओ, अपनी माँ के घूम के आओ, कित्ते जाओ, कुछ छोड़ो, कुछ पहरो। ना स्याणा, इब तो आपकी सेवा करेंगे। ना, मन्ने कोना सेवा करवानी, मेरी आँख आगे तै लिकड़ जाओ। इतना दिमाग खराब कर रखा तुमने, जिसकी कोई हद कोना। इस तै बात करूं, इसके इशारे नहीं खत्म होते, इस तै बात करूं, इसके इशारे नहीं खत्म होते। मेरा तो किस किस की सोचूं, मन्ने लिकड़ना पड़ेगा आड़े तै। अरे संदीप। काकी राम राम। राम राम बेटा, नू क्यूकर बैठ्या आड़े? बस काकी घूमण आ रहा था, नुए बैठ गया फिर। मेरे ना भाई, मुँह लाग्या, मैं तो दुखी सा, तेरा तो मुँह उतर रहा है। ना काकी, कित जा है? अरे, गाँव में जाके हम दुकान पर तक मिल आऊंगा। बैठ जा काकी, चली जाइए। अरे वो तो समय नवार, पर ले बेटा, तू कह तो बैठ जाएंगे। कोई ना जी काकी, मैं भी कई कई दिनां में छुट्टी आऊं सूं। हाँ बेटा, ड्यूटी ठीक चल रही है तेरी? हाँ काकी, दया काकी, आपकी ड्यूटी कितनी बढ़िया चल रही सै। अरे संदीप, तू आवे है जब रोटी तो तू ले जांदा दिखे है, ना तो आज बार नुए खड़ी रहे, बहू बाहू ना ले जा करके रोटी पराठा नहर नहीं के मैं। ना री काकी, ले जा है, इसी तो कोई बात ना है। ना रे भाई, मन्ने तो कदे दिखी नी। अर इसी हांडे जा दोनों की दोनों कट्ठी, बणी ठणी जणू आज ब्याही आई है। ए काकी, या ए उम्र हांडण फिरण की, और कद हांडेगी? इब ब्याह के ल्या रहा हूँ, वे सज धज के ना रहेगी, फिर कौन रहेगी? अरे सजन धजन की तो बात ठीक सै, मैं तेरी बात में, देख तेरे माखी बैठ गई, लड़ेगी, माछर लड़ गया था तेरे। कोई ना रे काकी, तो मौसम ही ऐसा है, तो लड़ती रहे यार। पर मैं तो घरां जाऊँ ना जब, किते गोबर कटता पावे है, किते सैनी खंडी पावे है, किते बुहारी पड़ी है, किते ढोबरे पड़े हैं। हाँ बेटा, ये नहाण धोण पे ध्यान दे, घर में भी ध्यान रखे। ना री काकी, तड़के उठते साथ एक तो रसोई में बड़ जा है, एक डांगरां का काम करण लाग जा है, झाड़ू, पोछा, न्यार, धार, गोबर, सब कुछ तो करण लाग री। और ऊपर तो अपणे गात का सारा ख्याल रखण लाग री। मैं आ जाऊं छुट्टी, कदे जूस, कदे हलवा, कदे पूड़ी, नई नई डिश बनाण लाग री। मन्ने तो इसी कोई बात ना लागी काकी, घर का सारा काम खुद करे सै वे। ना बेटा, मन्ने तो इसा लागे है, वा तेरे पाछे करे ना, तो मन्ने तो किमे लागदा नी। मैं तो कई बड़े के लकड़ू हूँ ना, तू बेदस उठा रहा, एक बार छुट्टी तो इसी आ रही है, सारा फोन में आंगली मारे जागा हल्का कुर्सी आड़ै बारणे आगे। अरे काकी। तो बिना शर्माओ, आते जाते देखेंगे, बोलना पड़ता तो चाहिए। तन्ने ज्यादा खबर सी हो रही है म्हारे घर की। तू म्हारे घरां ज्यादा रहा करे के, हांड हुंड के आया करे के मेरे पाछे ते? हांड हुंड के आण ने के भाई, मैं थारे के मैं रुखाळा करूँ सूं, मैं तो लिकड़ती बड़ती देख्या करूँ, तो इसी तरह के वजह मैं थारे पे ध्यान कर दियो। मन्ने तो भाई अपना करके कही है। ए काकी, अपना करके तो कही है, पर मैं तेरे तै न्यू बताऊं, कदे दोनों बहू मेरी तो घणी बढ़िया सै, सारा तो घर का काम कती गेर ए बांधे राखे सै, घर में मैं न्यू कहूँ धूल भी ना पावे, किते तनका पा जा, हो ही नहीं सकता काकी, कती सारी तो सफाई राखे सै। ए काकी, डांगरां की, डांगर तै कती मैं न्यू कहूँ भैंस नवा दी ना, ऐसी नवा दे सै, और उसका काला तेल लगा के, मैं न्यू कहूँ कती जुकर मेकअप सा नहीं हो जाया करे, न्यू चमका के राखे डांगरां ने। बस रे बस, मुंह में जागा ले उनकी सराहना करते करते, तेरे बेरा हमने जिसा करे, तेरे तो छो सा उठा, मन्ने तो तेरे ज्यादा किते माले उन्हें समझा देगा। माखी घर में बन के जा, काम वे करे है, रहण दे और ना कहवा मेरे पे सारी। अरे काकी, तन्ने के समझाऊं मैं इब? अरे के ना, घर में मैं रहण लाग रहा, मैं आण लाग रहा, मैं जाण लाग रहा, मैं देखण लाग रहा, मेरे घर में माखी भणकै के ना भणकती हो, मन्ने बेरा सै ना। सारी तो सफाई रही, डांगर कती न्यू आगे तै आगे सारा काम डांगरां का। और रही बात, मन्ने तो बेरा भी ना लागण देती, कड़बा काम कर दिया। तन्ने लागे काकी, दूर तो तन्ने दिखे जा है। बताऊं बेटा, दाब तो सै ना, सासू के होया करे दाब, दो दो दिन में, दो दिन डटे तू आड़े, के बेरा के कदर में तेरे आगे अपना हांडा फ्री कर देती होंगी, है ना? तो मैं झूठ ना बोलती भाई, सच्ची कहूँ। ए काकी, तू उनके घरां में जाके देख, जिनके एक बहू सै, उनके घरां में क्यूकर रोले माचे। असल में ते तन्ने ते रोले देख के राजी रहे सै तू ते, अक म्हारे घर में भी रोला माचे। मेरी दो दो लुगाई होके भी आपस में कदे भी लड़ाई ना होती, इतनी प्यार तै रहवे सै, ना मर्द तै उल्टी बोलती। और के चाहिए मन्ने? मैं तो कती सुख भोग रहा हूँ, कती सुख की जिंदगी जी रहा हूँ काकी। ए भाई, तेरे तो समझ में ना आवे, अपना करके कहूँ थी और मैं कुछ ना कर दी, अपने अपने गात ने चमकावे है। माने तो मान ले, ना मत मानी भाई, मन्ने के दिक्कत है। देख रहा है, के जुलम हो रहा है मेरे घर की, इसने के दिक्कत हो रही सै? मैं अपने घर में काम करवाऊँ, अपनी लुगाइयां पर ना करवाऊँ, इसके के आग लाग रही सै? दूसरा के उसमें दुखी रहवे सै सुख में, न्यू नी अक अपने घर ने संगवा ले, और इसके घर में पक्का रोले माचते पाऊंगा।